गोरी पीछा रामा घानी बासा बारिया कटा के जइहा। कैसे कैसे अगली लाइन में बसाला कटैला माला बड़ा निक कइला और हाई देखिए पुरस्कार आइल बा हमरे माननीय हरिकेश भैया की तरफ से जौन दादी आज गुजर गई उनके ही नाती अमन भैया के बहुत बहुत प्रणाम बा आशीर्वाद के मांग बा बसाला कटैला बालम बड़ा निक कइला मोर बनमुआ हो छानिया छवाइला सजिया छोटे बबुआ की तरफ से अनुज भाई की तरफ से बहुत बहुत प्रणाम आशीर्वाद बबुआ के खुश रहे बासवा कटैला बालम बड़ा निक कइला मोर बनमुआ हो खनी छवाइला सजया पुरस्कार आई हमारे चाचा लहेश जी की तरफ से बहुत बहुत प्रणाम बाप के आशीर्वाद का मांगा से जी आशा जौला बालम बड़ा निक कइला पुरस्कार आई बा हमारे माननीय मुन्ना चाचा जी पलटा वाले चाचा के बहुत बहुत प्रणाम बा पुरस्कार आई बा हमारे सुदामा चाचा की तरफ से बहुत बहुत प्रणाम बा चाचा के कोरस का काम करी ना हमारी ने बहुत बहुत प्रणाम बा आशीर्वाद का मांगा से जिया सजला बालम बड़ा निक कइला हाय देखिए अमूल्य पुरस्कार आई बा हमारे प्रधान पद के प्रत्याशी माननीय श्री गुड्डू यादव चाचा जी की तरफ से बहुत बहुत प्रणाम बाप के आशीर्वाद का मांगा आप प्रधानी ने सफलता प्राप्त करी मोर बनमुआ हो होरी लाला सजया हमारे भैया हरिकेश भैया की तरफ से बहुत बहुत प्रणाम बाप के आशीर्वाद का मांगा बड़ा निक कइला
माननीय श्री जयराम चाचा जी की तरफ से बरही के धरती से चाचा के बहुत बहुत प्रणाम बा, आशीर्वाद का मांग बा। मोर बालम पुरस्कार आई बा हमारे सुदामा भैया के लड़का हमन सुपुत्र हमन पंकज भैया की तरफ से बहुत बहुत प्रणाम बा। पंकज भैया के आशीर्वाद का मांग बा। लाला